अरे रुक जा यार, हम भी वहीं के बिहारी हैं, ठीक ना? नीचे का हमने तो बेरा है ना। अरे भाई देख लो, अड़े देखिए कोला काला पड़े, देखिए रे, देख ट्रेन जाओ ना तो देख कोला लकड़ लकड़ पड़ जाए, देख। कोयला। देख कोयला, आड़े लुगाई चुगण आया करे। हाँ, जब ट्रेन जाओ ना, देख कोयला भाई। अपने वही सपाटे, अरे तो भाई 200 तो हो लिए अपने, 200 और रह गए, 200 और सपाटे और मारने हैं। जिस दिन भाई तड़के ना मारूँ, उस दिन सांझ ना जरूर मारा, और भाई एक दिन भी ना छोड़ा करूँ तड़के ना। राम राम भाई सारे भाइयां ने। तो भाई आज आपां आ रहे थे अपना रूट सर्वे करण तई, ते जहाँ तक अपनी पानी की लाइन जाओगी उसके अपने जीरो पॉइंट पर पहुँच रहे हैं। और भाई बैठे हैं आड़े बढ़िया पेड़ की छां में, देख लो भाई सही। और इन्हें भाई अपना पंप हाउस है जित्ते मतलब हमने अपनी लाइन डालनी है जीरो पॉइंट। और भाई पानी कित्ते जाओगा भाई, तुम देखोगे ना रे, बहुत तगड़ा नज़ारा है। डट जाओ भाई, तुमने दिखाने वाला हूँ बस। नदी है भाई यहाँ उड़ीसा में, ब्राह्मणी रिवर, ब्राह्मणी नदी है यहाँ। और भाई बहुत लंबी चौड़ी है, देख तुमने दिखाऊँ भाई। और इसके किनारे बैठे हम, देख भाई। कसूती हो भाई रे, देख लो तुम, यो पूरी नदी है भाई। ये अपने उड़े भाई जमुना नदी हो, जमुना में भाई करे वो रेती निकले है, और इसमें लिकड़े भाई, अड़े क्रेशर लिकड़े ना इनमें। हाँ, देख क्रेशर लिकड़े भाई नदी में। इसमें तो भाई अपना पानी जाओगा 36 इंच की लाइन में गए, और भाई वो हमने लाइन डालनी अड़े 13 किलोमीटर। या देख लो भाई नदी रही, कसूती नदी भाई, नुआ पूरी लंबी चौड़ी। और थोड़ा सा नीचे जाऊँ, तगड़ा सिस्टम है भाई रे। वो तो मैं थोड़े से लत्ते उसे पहन रहा हूँ, और उसे पहन रहा था ना भाई नॉर्मल अपने स्पोर्ट्स, तो भाई आपां आड़े फिर सपाटे मार देते भाई। जी तो कर रहा मेहनत करने। ये भाई दो तीन बालक, एक बालक और आने लाग रहा है, वो हमने भाई बताओ कि कड़े तक हमने मार्किंग करनी है उस स्प्रे ते पैंट ते। और भाई इतना आन लाग रहा भाई, इतना हम देख लो भाई, नज़ारा दिखा दे भाई, तुमने देख लो भाई, आखिर नदी है भाई। और कति साफ पानी है भाई दादा रे। एक बार रुक जाई, मैं हाथ देख और देखा, सीला है, गरम से किसा के पानी है, वा चीज़ और देख ले एक बार, दे लो भाई, क्रेशर, क्रेशर है यो कति। एक मिनट रुक जाओ भाई। सही है भाई, घणा सीला पानी भी कोन्या, और भाई नॉर्मल सा पानी है, जुकर अपनी नहरा में आया करे ना पानी गर्मी के टाइम में, कति उसा पानी है भाई, कति साफ पानी है भाई, नीला कति, धरती बिल्कुल साफ दिखे, देख लो तुम। और भाई ये बोट बाट चल रही, मैं किसी दिन भाई स्पेशल आना पड़ेगा, फिर मैं बोट की राइड लेनी पड़ेगी। और फिर देखो भाई महकमा रही, ओए होए होए। भाई ड्रेस थोड़ी उसी पहन रहे ऑफिस वाली, और ना तो भाई आड़े सपाटे मार देते अपने, ईंट धर के दो, आड़े पत्थर धर के आड़े पर ले भाई, कुछ ना कुछ तो भाई एक आधा तो भाई मार आएंगे आड़े जरूर, ठीक है। रुक जाओ ना, बुला लियो, पर वो फोन पकड़ेगा, एक आधा तो भाई सपाटा जरूर मारांगे। सनी ओए, आजा जल्दी आ भाग के। देखो वो ऊपर तो आओगा ही। आजा। कैसी लगी नदी? बढ़िया, बढ़िया। नहाने का मन कर रहा है? हाँ, हाँ, पूरा कर रहा है नहाने का मन, पूरा। काढ़ ले तो फिर लत्ते ले, मार ले गोता ही में। हैं? हम आवार कदे फिर राहुल आ जा, नुकर क्या कर रहे तुम? नुकर मैं सिर्फ वो रूट का वो मार्किंग करने आया था, तुम नहाना आए थे। पानी सीला कोन्या, नॉर्मल सा ही पानी है, जुकर आपां घर में नहीं आया करे नहाण तई, उसा ही पानी कति देख, आधे के देखी मैं। सै ना नॉर्मल सा ही, पी के देखिए, साफ सुथरा पानी नु ते। रेत निकालता है, रेत। गोवा वाला सिस्टम हो रहा है, तो एक बार छतरी और गेर ले, वो कुर्सी गेर ले आड़े। ए बेटे नु तगड़ा सिस्टम आ जा, और भाई पेड़ा की छां है आड़े, आड़े धर ले एक छतरी सी। ओ तेरी करे, मगा ले आड़े धर ले छतरी भाई, कूड़ा धर रहा है क्या आड़े? मगा ले धर ली छतरी। इसमें मछली भी है रे। कित है मछली? हाँ? कित है मछली? और यो की? यो की हो इसमें? देखिए। यो देखे? यो माटी देखे ऊपर होने लग रही। यो की सिस्टम है रे? नीचे से पानी छोड़ रहा है। इसमें? इसमें। ऐसे कैसे? नीचे से पानी छोड़ रहा है, देख। मेंढक, मेंढक से, मछली कोन्या। मछली कोना, मेंढक सही में। अरे रुक रे, देख। मेंढक, हैं? गया अंदर। क्या गया? मछली। मेंढक से। अरे मछली था। अरे मेंढक से जकोई। मछली था, मछली। हैं? एक मछली ना था वे। अरे रुक जा यार, हम भी वहीं के बिहारी हैं, ठीक ना? ले तो फिर पकड़ दे फिर ये बात पे, जो ये बात से ना था वे। नाड़ा सारे पाप धुल जाएंगे। मका अच्छा, यही बात से फिर मार, मार, मार गोता। मार गोता फिर, यही बात से। पापी आदमी। कितनी गंदगी मचा रखी है। भाई, ये चीज साफ सुथरी रहण की है। अड़े देख लो भाई, कितने गिलास गिलूस और ये दारू दूरू की बोतल पड़ी है। का भी कपड़ा इधर फेंक रखा है। अड़े भाई, सब अपना दारू दूरू पी के, अपने गोते मार के जब जाओ घरां भाई, ये चीज साफ सुथरी राखण की है यार भाई। नेचर भाई साफ सुथरा जब रहेगा, जब भाई हम करेंगे, इब हम मना करेंगे तो भाई नेचर फिर कित के साफ सुथरा रहेगा भाई। आदमी इतनी दूर तै, देख हम कितनी दूर तै आ रे भाई, 1850 किलोमीटर तक घर तै आ रे भाई, नहीं देखण ते ही। ये देख लो भाई, कितने अद्धे पौवे क्वार्टर क्वार्टर के पड़्या, देख लो भाई तुम महकमा, किते आईबी पड़ी है, किते रॉयल स्टैग, किधर किंगफिशर। देख लो भाई, तुम देख लो, सारे गिलास गिलास पड़े भाई, देख लो, कोई तो, और पानी की बोतल तो सै कोना, वही मते भर ले सारे पानी नदी मते, अपना दप्पो उठा लिया है गिलास, और भाई, पीवे है। और पीवे भाई आड़े। तो भाई, हाथ जोड़ के भाई निवेदन है भाई, थारे ते रिक्वेस्ट है, गंदगी भाई, मत फैला। गंदगी मत फैलाया करो इसी चीजा पे भाई। ये बेरा है, ये चीज साफ सुथरी रहण की है। नदी में भी भाई जितनी साफ सुथरी रहेगी ना, उतनी बढ़िया लगेगी भाई। खा पी के आड़े भाई, चलो ठीक है, खाओ पियो तो भाई अपने गैल ले जाओ भाई, किते डस्टबिन में डाल दो भाई। ये चीज करनी गलत है ना, ये सब चीज मत करया करो भाई। रिक्वेस्ट है थारे ते सारे भाइया ते, ठीक है, अपने खाओ पियो एंजॉय करो, कोई दिक्कत ना, पर भाई कचरा मत फैलाया करो भाई, ठीक है। मैं तो यह बात कहना चाहूँगा भाई थारे ते। और देखो भाई कितना आलीशान नू सिस्टम हो रहा भाई, आड़े पेड़ा की छां छू, यो देख लो भाई। यो तो भाई छोरा जी की हम वेट कर रहे थे, यो दिखाओगा हमने कित की रूट मार्किंग होगी। हम तो भाई नहीं नहीं, यो छोरा पहला का रहा है, इन्हें ज्ञान है भाई सारा। हमने तो ना बेरा भाई, मैं तो पहली बार आया और भाई नदी देख के भाई और खुश हो गए, पानी प्या दे रही, कालजा सूख गया। बोलते बोलते। गर्मी थोड़ी से। डग्गी में देख लो भाई, सारा जाब्ता राखना पड़े, पानी पूनी, रजिस्टर वजिस्टर सारा सब कुछ ही में। और भाई जो जी करे अपना ही मत ले, देखो पैंट ले हम सही है। एक बार मार दे, ए। 10-20 तक के मैं तो भाई मारांगे। उनके वो रहा भाई, नेचर के इतने पास आ रहे, इतनी बढ़िया नदी, इतना बढ़िया मौसम। और भाई मैं नहाने का तो जी करे पर ना नहाया जा, पर बाकी कोई ना भाई, अपनी मेहनत आड़े 10-12 के मत मारांगे भाई। नु चालण दो भाई सिस्टम ने। जड़ा जी कर जानो उड़े हाथ टेक कर उड़े डंड पेल दिया रो भाई। अपनी मस्ती बतेरी होगी। ये भाई वो अपना काम है, हमने लिखनी चैन जिस तै अपनी लाइन जित के जागी बाउड़ है, हमने लिखना कि भाई 1 किलोमीटर की तो, 2 किलोमीटर की तो, नु करते करते भाई हमने जीरो तै ले गए 13 किलोमीटर ती जाना है। तो भाई मैं अर सन्नी दोनों बाइक के मीटर तो नापांगे भाई, कितने 1 किलोमीटर हो है उड़े अपने इस स्प्रे तै मार कर भाई वो कर देंगे। आज का यो काम भाई अपना यो करके और फिर अपने आगे जिसा भी रहेगा देखेंगे भाई। इब अपना काम चालू कर दे भाई, ले गए बाबा की नाम जय भोले की, और अपना कर दे भाई काम चालू। ठीक है, चलो भाई। के घंटा दिखे ही मैं, मैंने उधार वो ले ले, रेड ले ले, कुछ दिखे भी मैं, ला ले एक बार इन बढ़िया डाला, गाढ़ा कर दे। देख, इब जो हम 1 किलोमीटर आगे ना, इब या देख इसी मार्किंग, गांव में दिखता भी कोन्या। इब या इसी मार्किंग करनी भाई, नू करते करते चालना हमने आगे। आड़े 1 किलोमीटर हो गया, आगे 2 पे 2 लिख देंगे। तो भाई यो काम है भाई आज का। ले भाई आपा, आए। नुए निशान मारते मारते भाई ये 4 किलोमीटर तो भाई आगे आ गई ना। फिर थोड़ी भूख सी लाग गई और भाई प्यास सी भी लाग रही थी। तो मखा भाई गाबरू के मैं ले लेके मैं खान पीन का दुकान पर रुक गए। तो बल्ले लारा भाई छोरा के लिया, कोल्ड ड्रिंक, कोल्ड ड्रिंक के लिया होगा। खा पी के भाई थोड़ा सा फिर चालांगे, बढ़ांगे आगे। बाकी इब्बे तो 4 किलोमीटर आए हैं, इब्बे 9 किलोमीटर और आगे जाणा है इब्बे इस तरफ। ले, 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 बहुत। यो के लिया, शीशे वाली लिया ना, के ठा के ले रहा है यार? शीशे वाली, शीशे वाली ले रहा। के वो प्लास्टिक वाली उठा लिया। गर्मी भाई रे घणी, आखर नू बेगन हो रही है कति नू। अरे यो रोड है भाई, वो जिपै मैं सपाटे मारता हूँ था ना, उरे ने जाया करूँ अपना सीधा परे ने। याड़े अपना सपाटे मारते जाया करूँ, परे ने भाई अपना रूम है। नून तो आया करा, भाजो, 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 भाजो। अरे भाई, परे ने जाया करा उड़े। 1.5-2 किलोमीटर अपना है। भाजे जाया करा, फिर इतना है, फिर वापस आया करा। फिर भाई अपने सपाटे उड़े रूम पर जाके खेले आता का। हाँ यार। ले भाई, कम से पी लिया, थोड़ा गला सूख गया, खा पी के फिर चलना भाई, फिर आगे मिल लांगे। ले भाई, नू अपने मेजरमेंट, वो रूट मार्किंग करते करते भाई अपना रेलवे लाइन तक आ गए थे, जो कि ये भी क्रॉस होगी अपने नीचे नीचे। इसका एचडी छोड़ जागा, मतलब नीचे पाइपलाइन में जागी इसके नीचे थे। और भाई हाल फिलहाल भाई इतनी तगड़ी गर्मी हो रही है मेरे भाई, गर्मी का मैं आखर अंत हो रहा है। टेम्परेचर हो रहा है हाल फिलहाल में 34-35 डिग्री इतना टेम्परेचर हो रहा है। और भाई मैं आखर गर्मी हो रही है। हाँ, ये देखो भाई। यो देख लो, अपना सुरती खान लाग रहा है, सैनी खैनी के काम ना तुम बेरा है ना। और भाई देख लो, अड़े देख के कोला काला पड़े, देखिए रे, देख ट्रेन जाओ ना तो देख कोला लिकड़ लिकड़ पड़ जाए, देख। देख कोयला, हाड़ लुगाई चुगना है करे। हाँ, जब ट्रेन जाओ ना, देख कोयला भाई यो, ये देख लो भाई कोला। ये तो कच्चा आयो, पहला तो भाई भट्ठी में गेर के मांग लाऊंगे ना पक्का का। पका के भाई धुआं लिकड़्या रहा बहुत घणा, कसूता कत्ती नू पीला पीला धुआं लिकड़्या रहा घणा खतरा। भाई कोयले की खान में तो भर खाई है रेल, अरे कित जागी भैया? यो जाएगी यूपी। ऑस्ट्रेलिया, सिम कोयल। भाई बेरा ना कित जागी भैया, देख ले, दो दो इंजन लागे रहे हैं, एक आगे एक पीछे, वजन नहीं इतना हो जा भाई। कोयले की खान में तो लोड होगा, बहुत घणी डूंगी है भाई। किसी दिन मौका बना तो भाई उड़े भी जा पावांगे, और भाई वो व्लॉग जरूर बनेगा उसके बारे में। फिलहाल तो भाई काम चल रहा है अपना, क्योंकि आप फ्री ना होए ना, जिस दिन फ्री हो जाएंगे ना उस दिन चल लेंगे। बस घणा ना, 10-12 दिन काम हो रहा है, फिर चल लेंगे उस पास से। फिर देखा है मैं सारी चीज आड़े मंदिर मुंदिर पूरी जगन्नाथपुरी बना हुआ ना भाई सबने, तो चल लेंगे समुद्र के किनारे रे, आनंद लेने भाई जिंदगी के। बस 10-12 दिन का काम रह रहा, वो डाला बना दे। अपनी शाम की मेहनत चल रही है अपने वही सपाटे। अरे तो भाई 200 तो हो लिए अपने, 200 और रह गए, 200 और सपाटे और मारने हैं। जिस दिन भाई तरीके ना मारूँ, उस दिन सांझ ने जरूर मारा। और भाई एक दिन भी ना छोड़ा करूँ, तरीके ना तो सांझ ने, दोनों में तो एक टाइम तो जरूर मेहनत करया करूँगा भाई, मतलब करया करूँ। तड़के टाइम लागे तो वैसे तो भाई मैक्सिमम तो 99% मैं तड़के मारया करूँ भाई। और जिस दिन तड़के टाइम ना लागे उस दिन भाई सांझ ने कदी पक्का, ठीक है। और भाई तम भी बढ़िया किच मेहनत लिया करो मेरे भाई। अपना सिस्टम आड़े चल रहा भाई इट्टा पे, ठीक है। और भाई बता खाड़ा खूड़ा बनाने की और रस्सा टांगण की और बता सलाह है, वो भी कर दूँगा अगर भगवान ने चाही ना, उन्हें भी कर दूँगा पूरा। फिलहाल तो भाई बता थोड़ा भाई टाइम लग गया करे इन चीज़ां में, भगवान ने चाही तो भाई ने कर दें एक बार अपनी कर ले मेहनत कंप्लीट। तो भाई गला कति सूख जा, बोला भी ना जाता, मुंह भी दल की गले में चुभ है यार भाई, पानी पी लियो, हो जाओ, आग में पसीना बढ़ गया। आग में पसीना बढ़ जाना, बहुत मुंडा चरमाट माचो भाई, आँख धोनी पड़ेगी। मेहनत मुहनत कर कर भाई थोड़े से आगे थे बाहर घूमण फिरण, अपने पसीने सुखाण थी, रिलैक्स लेण थी यार। तो भाई मेहनत अपनी कंप्लीट होगी आज का वर्कआउट जो था। और तो भाई इब थोड़ी देर खेलां चिड़ी बल्ले, तो भाई बालक आए ना काम पर है, मैं आज थोड़ी बखत आ गया था साइड पे, थोड़ी सुखा सुखू के थोड़ी देर भाई आ जाएंगे, फिर भाई अपने बैडमिंटन खेल लेंगे थोड़ी देर। इस टाइम रोटी खाकर भाई, इस टाइम आपां घूमण आए थे, थोड़ा सा रोटी खा पी के। अर तो भाई टाइम दिखा दे एक बार, कितना टाइम हो रहा है भाई। टाइम 1 मिनट रुक जा, देख लो भाई, 12 बज गए 13। देखो, मैं उल्टा दिखा है, 1 मिनट रुक जा। 12 बज गए 13 मिनट हो रही है। अर भाई रोटी खाई हमने, रोज ही वो टाइम हो जा कति डेली का 12:30, 1, मतलब आज से थोड़ी ज़्यादा लेट हो रही ना, तो भाई 12 तो डेली ही बजे हैं। चलो भाई, जो भी है, कोई ना भाई, जब ती भंडारी ना आगो भाई, जब ती झेलना पड़ेगा भाई, आप ही बनाना खाना पड़ेगा। तो भाई कोई ना, अर भाई व्लॉग को कर देते हैं अपनी यहीं एंड। और सारे भाई प्यार दियो व्लॉग ने। और भाई के कहा करें, वीडियो ने लाइक सब्सक्राइब भाई जो तुम हो ना कर दिया करो भाई, बिना सोचे समझे, ठीक है। लव you सारे भाइयां ने, जय राम राम।